मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 18वीं लोकसभा के पहिलका सत्र में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि 25 जून के कलंक न भूले तक देश, जब इंदिरा गांधी इहे दिन देश में इमरजेंसी के ऐलान कैलन हल। दोसर दने संसद में विपक्षी सभे एकजुटता देखौलन। लोकसभा अध्यक्ष पर बात न बनल। ओम बिरला के विपक्ष में खड़ा कैलक विपक्षी उम्मीदवार। बिहार के शिक्षक ऐप से बनौतन अपन हाजिरी। मुंबई हाईकोर्ट पूछलक, प्रधानमंत्री लेल फुटपाथ खाली करावल जा सकऽ हे, तब आम अदमी लेल फुटपाथ काहे न खाली करावल जा सकऽ हे? नया आपराधिक कानून में कहूं भी दर्ज करावल जा सकऽ हे केस। नीट पेपर लीक मामला में अबले 20 अदमी धरैलन हे। मुजफ्फरपुर में बैंक लूट के मकसद से आयल लुटेरा और पुलिस के बीच होल मुठभेड़, दू लुटेरा होलन घायल, तब चार गो हो गेलन फरार। रूस में होल आतंकी हमला, जेकरा में 15 गो पुलिसकर्मी के हो गेल मौत, त 25 हो गेलन घायल। दक्षिण कोरिया के एगो फैक्ट्री में धमाका होल, जेकरा में 22 मजूर के मौत हो गेल। ई 22 मजूर में 18 मजूर चीन के हलन। अपन माय से मिले लंदन से पुणे तक एगो युवक कार से 59 दिन के यात्रा पूरा कैल। अग्निवीर सेना में भर्ती लेल गया जी में लोग लगा रहलन हे दौड़। गया जी रिमांड होम में एगो बाल कैदी फांसी लगा के आत्महत्या कर लेलक। दून एक्सप्रेस से 8 किलो गांजा पुलिस कैलक बरामद। गया औरंगाबाद के कुख्यात नक्सली गोरेलाल रवानी उर्फ गुरुजी के पुलिस कैलक गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में 10 बच्छर बाद दक्षिण अफ्रीका वेस्ट इंडीज के हरा के सेमीफाइनल में जगह बना लेलक। उन्हें भारत ऑस्ट्रेलिया के 24 रन से हरा दिलक। लगतर ये चौथा बेर तीरंदाजी में दीपिका ओलंपिक में भाग लेवे लेल अपन जगह बना लेलन। जिम्बाब्वे दौरा में शुभमन गिल होतन टी20 के कप्तान। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग कह रहा है कि आखिर बिहार में कुहर मुहर के मानसून 7 दिन बाद आ गया। बाकी अभी यानी गर्मी है, गर्मी से बसथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।